बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जीअं त यूट्यूब चैनल में अॼु असांजो महिमान आहे अली अनवर चना साहब। हीअ अली अनवर चना साहब घुटकी जो रहवासी आहे। संदसि टीवी चैनल जे कैमरामैन तौरु वाबस्ता आहिनि। भाऊ खां पुछंदासीं त पुनी पंहिंजी ज़िंदगी में हेतिरी ज़िंदगी में कहिड़ा लड़ा चढ़ा ॾिठा, उहो कहिड़ो सबबु आहे जो ग़रीब ग़रीब थींदो वञे थो, अमीर अमीर थींदो वञे थो। भानवर साहब, वो कहिड़ी वजह आहे जो अमीर अमीर थींदो वञे थो, ग़रीब ग़रीब थींदो वञे थो? सर, असल में मसलो इहो आहे त ज़िंदगी हिकिड़ी क़ीमती ज़िंदगी आहे ऐं पंहिंजी ज़िंदगी खे माण्हू सम्झ नथी अचे छो पंहिंजी ज़िंदगी खे हिकिड़ो मतिलबु छो नथा सम्झनि ज़िंदगी खे। ज़िंदगी हिकु त ॾिठो वञे हिकिड़ी ख्वाबु आहे। हक़ीक़त में ज़िंदगी में लंघाइयूं बि अची वञनि थियूं, चङायूं बि अची वञनि थियूं। ज़िंदगी में ॾाढा हिकिड़ा इंसान जा पंहिंजो इम्तिहान वरिता वञनि था। पोइ के पंहिंजी ज़िंदगी में इम्तिहान में सही बीहनि था, के पंहिंजी ज़िंदगी में इम्तिहान में सही नथा बीहनि। उस्ताद जी, मां तव्हांखे हिकिड़ी ॿी ॻाल्हि ॿुधाइणु चाहियां थो त पंहिंजी ज़िंदगी में पंहिंजी ज़िंदगी बि चई सघूं था, पंहिंजी लाइफ बि चई सघूं था। हे जेको दौरु हले थो, मां तव्हांखे हिकिड़ी जनरल ॻाल्हि ॿुधाइणु चाहियां थो। हिन दौर में हर हिकु इंसान परेशान आहे, चाहे उहो ग़रीब आहे, चाहे उहो अमीर आहे। सॼो इन ज़िंदगी में कैटेगरियूं। हिकिड़ो सफ़ा ग़रीब आहे जेको पंहिंजो मज़दूरी करे थो, पंहिंजो घर हलाए थो। ॿियो उहो इंसानु आहे जेको पंहिंजो बिज़नेस आहे, उनखे का ड्यूटी न आहे, पंहिंजो बिज़नेस करे थो। उनखे पंहिंजी ज़िंदगी जो हिकिड़ो बिज़नेस जो हिकिड़ो उहो आहे त मां पंहिंजी ज़िंदगी में। अनवर साहब, असल में मां तव्हां खां घुमाए जेकी इहा ॻाल्हि पुछंदुमि त मुंहिंजो जेको तव्हां माना तक़रीबन माशाअल्लाह मैट्रिक तालीम कई आहे जी, माना तव्हां जेकॾहिं अॻियां न पढ़ी सघिया हो त तव्हां छा महसूसु कंदा हो? माना अॼु कहिड़ो पछतावो आहे त तव्हां अॻियां छो न पढ़ी सघिया आहियो? उनजा सबबु कहिड़ा हुया? मां इहो तव्हांखे ॿुधाइणु चाहियां थो। सर, असल में मां अॻियां छो न पढ़ी सघियुमि, हिकु त गुरबत ऐं ॿियो इहो त ज़िम्मेवारियूं अची वियूं ऐं टियों नंबर इहो त इंसानु हिकिड़ो मजबूर थी थो वञे। हिकु त असांजे बाबा खे हिकिड़ी ड्यूटी न आहे सरकारी, बाबा असांजे वेठा। उनखां पोइ हिकिड़ी नंढी उमिरि में शादी थी वई। छो जो 2002 या 2003 खां तव्हां पोइ न हलिया वञो त उन टाइम इंसान जी जेकी एज हूंदी, पहिरीं ॻाल्हि त एज न ॾिठी वेंदी। मुछनि जो सावल अची वई आहे, ॿ त तीला ॾाढी अची विया त उनजी शादी थी वेंदी। त पोइ इहो न सोचींदा, अॻे इहे माण्हू सोचींदा ठीकु आहे शादी करण लाइ 2 बकरियूं वठी ॾिनियूं या 4-5 मेंहियूं वठी ॾिनियूं, उन ते हिनजो गुज़र सफ़र शुरू थी वेंदो, खीर विकिणंदो या गाह कंदो या उन। सर, माना तव्हांजो मक़सदु इहो आहे त जेकॾहिं तव्हां वधीक तालीम गुरबत सबबु न पिराए सघिया हो त तव्हांखे पछतावो आहे? हा, मूंखे ॾाढो ॾुख आहे त शायदि मां कुझु पढ़ियां हा पंहिंजी ज़िंदगी में, कुझु मतिलबु अॼु मां हिन टाइम ड्यूटी बि न मिली आहे मूंखे सरकारी, पर शायदि मतिलबु इहो सोचांदो त माना कुझु वधीक पढ़ियां हा त हिकिड़ो पंहिंजो ज़हन फिट थी वञे हा, मां हिकिड़ो सुठो ऑफिसर थी सघां पियो। पोइ इहो नथो चाहियां त ऑफिसर कंहिंमें बि या हिकिड़े पंहिंजो एजुकेशन मतिलबु हिकिड़ो पुलिस वारो थी सघां पियो या टीचर थी सघां पियो, वधीक तालीम हुजण। अच्छा सर, तव्हां जेकॾहिं तव्हां न पढ़ी सघिया हो, माशाअल्लाह तव्हांखे पुटनि जो औलाद आहे, उनजे लाइ तव्हां माना अहसासु थींदो आहे त मां हिनखे पढ़ायां? असल में उहो तव्हां मुंहिंजी ॻाल्हि सम्झो न, मां तव्हांखे इहो ॿुधायां थो, जॾहिं मां जो हिकिड़ो बिज़नेस सेट थी वञे हा या मुंहिंजो हिकिड़ो माइंड किथे सेट थी वञे हा त पोइ मूंखे बि औलाद आहे, उन्हनि खे हथ ॾींदो। छो जो ॾिसो न, हर ॻाल्हि हूंदी आहे मज़बूत हिकिड़े किले ते। मां पाण हिकिड़ो गुरबत वारो आहियां, मां पाण हिकिड़ो फ़र्ज़ु कयो ग़रीब आहियां त मां नथो अफोर्ड उन्हनि जी हिकिड़ी तालीम जो अफोर्ड नथो करे सघां ऐं उन्हनि जे हिकिड़े पंहिंजो मुस्तक़बिल लाइ नथो सोचे सघां। मां त इहो सोचींदुमि त सोच मुंहिंजी त उहा ई थी वई न जीअं मुंहिंजे बाबा सोचियो त बाबा ठीकु आहे, अॻियां हिनखे नथा पढ़ाए सघूं
ॿ महीनूं वठी ॾिनियूं या 4 महीनूं वठी ॾिनियूं। मां हाणे इहो ई सोचियो आहे त मुंहिंजा त नंढा फ़र्ज़ु कयो पढ़नि था सरकारी में, पर मां इहो चवंदो त जो मां को हिकिड़ो माना मुंहिंजो का ड्यूटी हुजे हा या मूंखे का हिकिड़ी पघार ईंदी हुजे हा त मां घर जे बि लाइ ऐं पंहिंजे औलाद लाइ बि सोचे सघां पियो। पोइ हिन टाइम मां इहो सोचियो आहे त नंढनि लाइ मुंहिंजो त हिकिड़ो अफोर्ड नथो करे सघां मुंहिंजी तालीम साईं माना तव्हांजो चवण जो मक़सदु इहो आहे त जेकी अॼुकल्ह जी तालीम आहे माना उनजो मयार माना पैसा हुजण सां लाज़मी थी पैसा हुजण सां लाज़मी आहे। मां हिकिड़ी ॿी उस्ताद तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि कंदुमि, जनरल ॻाल्हि तव्हांखे ॿुधाईंदुमि त हिकिड़ो ग़रीब माण्हू हिकु त एॾी महांगाई आहे उनमें कुझु बि नथा करे सघूं, ऐं हिकिड़ो जेको रोज़ 500 रुपया कमाए थो उहो पंहिंजो घर ई हलाए सघे थो। ऐं ॾिसो तव्हां हिकिड़े सरकारी स्कूल में नंढड़े खे पढ़ायो था, उनमें एतिरी तालीम आहे कोन, पर हिकिड़ो नंढड़नि खे मोकिलियूं बि अथव पर उहे हिकिड़ा एडुकेट नथा थियनि या हिकिड़ो एतिरो तालीम नथी थी वञे मिली वञे। पर असांजी त कोशिशि आहे, पर असां पंहिंजे घर खे ॾिसूं था। फ़र्ज़ु कयो मूंखे तव्हां छा सम्झो था त जेके प्राइवेट स्कूल आहिनि जी उनमें ग़रीब मज़दूर जो ॿारु पढ़ी सघे थो? नथो पढ़ी सघे, हू पंहिंजो मज़दूर जो ॿारु मज़दूर माण्हू पंहिंजे घर खे हलाए। उनजो छा सबबु आहे? सबबु इहो आहे त महांगाई आहे, ॾाढी महांगाई हले थी। अच्छा, उन खां पोइ जे प्राइवेट स्कूल वारा दावा कंदा आहिनि त असां ग़रीबनि जा ॿार पढ़ाईंदा आहियूं, तव्हांजी नज़र में छा आहे? न, उहे दावा कंदा आहिनि, पर जॾहिं ग़रीब माण्हू उन्हनि जे स्कूल में वेंदो आहे उन्हनि खे चवंदो आहे असां ग़रीब आहियूं, पोइ उहो चवंदा आहिनि हिकिड़ो त स्कूलनि जो ईअं हूंदो आहे बाबा 3 ॿार हिकिड़ो ॿारु फ्री कंदो आहे, पर इहो चवंदा आहिनि, इहो नथो हुन ते उहो कयो वञे। पर असां इहो दोस्तनि खे ॿुधाइणु चाहियूं था त पहिरीं ॻाल्हि त सुठी ॻाल्हि आहे तालीम उन्हनि खे ॾिनी वञे नंढड़े ॿारनि खे, पर मां त इहो चवंदुमि दोस्त जेके मूंखे ॾिसी रहिया आहिनि त माना उन्हनि खे बि नंढे ॿार खे तालीम लाज़मी आहे। ऐं प्लस में ग़रीब माण्हू कुझु नथो करे सघे, पंहिंजी खे नथो तालीम वग़ैरह नथो ॾेई सघे। अनवर साहब तव्हां मायूस न थियो, रब जी ज़ात वॾी आहे, इनशाअल्लाह तव्हांजा ॿार तालीम कराईंदा इनशाअल्लाह कॾहिं न कॾहिं सुठे। तव्हां पंहिंजी गुरबत आधार माना जेकी बचनि खे तालीम ॾिरायो था, अलाह हुनखे कामयाबी ॾींदो। तव्हांजी महिरबानी, तव्हां क़ीमती वक़्तु असांखे ॾिनो।